डॉक्टर साहब देखिए ना हमारे पति को क्या हो गया है। है कंपाउंडर, थोड़ा लाओ वाला, इस बच्ची का कर देते हैं भाला। गे छौरी तोरा सहे के जोगार भह गेलौटेर। गे छौरी तोरा सहे के समान भह गेलौटेर। हईले है क्या पसूल खिलई है दिन में चाहर बेर। हईले है क्या पसूल खिलई है दिन में चाहर बेर। रात जे लड़ली बढ़ल गरमी सही भेल हो कमजोर गे। सुइया लगैबो दुखवा भगैबो दर्द लेबो नीचो हो गे। रात जे लड़ली बढ़ल गरमी सही भेल हो कमजोर गे। सुइया लगैबो दुखवा भगैबो दर्द लेबो निचोर गे। एहन बोतल लिख देबो नहीं आइबे फेर। एहन बोतल लिख देबो नहीं आइबे फेर। हईले डीसी पी लई है दिन में जहर बेर। हईले है क्या पसूल खिलई है दिन में चाहर बेर। सौरभ सम्राट करे छो महाना नहीं तो कोनो आहच गे। राइटर राजागिर सैफ संग में भेज देबो जहाच गे। सम्राट सौरभ करे छो महाना नहीं तो कोनो आहच गे। राइटर राजागिर सैफ संग में भेज देबो जांच गे। अगला बेर देखला बैले आई है सहबेर। अगला बेर देखला बैले आई है सहबेर। हईले हॉर्लिक्स पिलई है दिन में चाहर बेर। हईले है क्या पसूल खिलई है दिन में चाहर बेर।